ही भी कमाए सुतान अल्लाह इन्हनि खे भी पंहिंजो कुझु वंड ॾिनो आहे असांजी ॿुधे कोन थो पीरनि फ़क़ीरनि जी मोटाए कोन थो क़ुरान तो फमजई चयो फकान्नमा खर मिनस समा ॼण त आसमान खां हेठि किरी पियो रब फरमायो मुशरिक खे पूरी ज़िंदगी जी इबादत उन जूं नेकियूं उन जा अमाल साले छा रही वारीअ जे दड़े वांगुरु अथव इश्तद्दत बिहिर रीह फी यौमिन आसिफ जीअं छाड़ जो दड़ो वारीअ जो दड़ो पियो हुजे ओचितो तेज हवा आई हवा जो सख्त झोलो आयो त छाड़ ऐं वारी ज़रा ज़रा थी वई अल्लाह से फरमायो मुशरिक जे पूरी जिंदगी जी इबादत उन जूं नेकियूं उन जा अमाल साले इन छाड़ ऐं वारीअ जे दड़े वांगुरु अथव जीअं वारीअ जो दड़ो हवा जे करे ज़रा ज़रा थी वियो मुशरिक जे पूरी जिंदगी जी इबादत उन जूं नेकियूं उन जा अमाल साले इसराफील जे फूक सां ज़रा ज़रा थी वेंदा क़यामत जे ॾींहुं साम्हूं हिकिड़ी बि नेकी कान हूंदी वरी अॻे सिपारे सूरत नूर में अल्लाह ताला इहो ई मसलो सम्झाइण जे लाइ वरी हिन नमूने सां मिसाल ॾेई करे सम्झायो फरमाई वल्लज़ीन कफ़रू आमालुहुम कसराबिन बिकीअ अल्लाह से फरमायो मुशरिक जे पूरी जिंदगी जी इबादत उन जूं नेकियूं उन जा अमाल साले रुञ वांगुरु अथव सख़्त गर्मी हुजे टाक मंझंदि जी हुजे हिकिड़ो उञारो ऐं प्यासो माण्हू खां बयाबान दरपट में वञे पियो त परे खां पाणी जा तलाव ॾिसण में आयसि यहसबुहु ज़मआनु माआ उन्यारे प्यासे माण्हू ईअं सम्झो त शायदि पाणी आहे पर हत्ता इज़ा जाअहु लम यजिदहु शैआ वेझो जो आयो त पाणीअ जो ढुक बि कोन हो उन में तड़पी तड़पी मरी वियो अल्लाह से फरमायो मुशरिक जे पूरी जिंदगी जी इबादत उन जूं नेकियूं उन जा अमाल साले में रुञ वांगुरु अथव जंहिंखे प्यासो माण्हू पाणी पियो सम्झे पर हक़ीक़त में पाणी हुयो कोन ही वीचारो बि ख़ुशि पियो थो थिए त मां निमाज़ूं बि पढ़ां थो तिलावत बि कयां थो ज़िक्र भी कयां थो दुरूद भी पढ़ां थो तहज्जुद भी पढ़ां थो मीलाद भी मल्हायां थो पर क़ुरान तो फमा वजदल्लाह इंदहु फवफ़ाहु हिसाब क़यामत जे ॾींहुं जॾहिं इन जी अल्लाह जी आॾो पेशी थींदी इन जो हिसाब किताब वरितो वेंदो त शिरक जे करे सारा अमल चट थी वेंदसि साम्हूं हिकिड़ी बि नेकी कान हूंदसि ये प्यासो माण्हू रुञ खे सम्झे पियो पाणी आहे पर वेझो हुयो त पाणी हुयो ई कोन अञा न सम्झे वरी 17 सिपारे सूरत हज में अल्लाह ताला इहो ई मसलो सम्झाइण जे लाइ वरी हिन नमूने सां मिसाल ॾेई करे सम्झायो फरमाई वमन युशरिक बिल्लाह फकअन्नमा खर मिनस समा रब फरमायो जमा रब जी ज़ात सां ॿिए भाईवार बनायो सिर्फ ज़ुबान सां ईअं चई त रब भी रब आहे पर ही पीर फ़कीर भी घटि कोन्हनि ही भी कमाए सुतान अल्लाह हिननि खे भी पंहिंजो कुझु वंड ॾिनो आहे असांजी ॿुधे कोन थो पीरनि फ़कीरनि जी मोटाए कोन थो क़ुरान तो फमजई चयो फकान्नमा खर मिनस समा ॼण त आसमान खां हेठि किरी पियो हेठि जो किरियो त बूटियूं बूटियूं थी वियो ज़रा ज़रा थी वियो
فتخطفه الطير حکام باز گجوں کتا بلا ان جے بوٹے نہیں ہڈن کے چوسے کھائی ویا باقی جے کے ذرا بچس او تاوی بہری ہوا جو آئی تو باقی ذرا بھی اڑانیس رب فرمایو جاما رب جی ذات سا دیکھے بھائی وار بنایو جنو آسمان کھا ہیٹھ کری تباہیں برباد تھیو ظالم جی کاشے کھان بچس انجا نہ سمجھائی اسان جا حضرت سائیں بیروارا رحمت اللہ علیہ اللہ انہوں جی قبر تے کروڑا رحمت نازل فرمائے سائیں جنوری ہن نمونے سا مثال دے کرے سمجھائندہ فرمائندہ کافر جو مثال دورنڈ مائی وانگر جہاں جو مرس مریو 4 مہینہ ڈیڑھ عدت جا پورا کہیں وہ بائرن چاچن مامل منتوں کرے نکاح کرائے شادی کرے کان بیبی پر بائرن چے سگو پو مرس بیو کم تو کہیں دو پو مرس بائرن جی مرضی سا بھی شادی کہیں جو بے مقصد سیٹ بھی تھی وئی انہ گھر کے پانچو گھر بھی کہیں سائنجن فرمائندہ یہ کفر جو مثال تھا مشرک جو مثال انہ کنی عورت وانگر تھا جہاں رضا خوشی سا مقصد کہو پر ایک رات مقصد گھر وری بھی رات بیو یار ملستہ انہ سا گڑو حلی وئی وری بھی رات ٹیوں دوست ملستہ انہ سا گڑو حلی وئی وری چوتھی رات چوتھوں یار ملستہ انہ سا گڑو حلی وئی سانجن فرمائندہ آیا کنی عورت چنگی چے بھی چھوتا یا مقصد جے حق میں بانن کے شریک تھی کرے مردن کے شریک تھی کرے مشرکے نے کنی عورت کو 1000 دفعہ ودی کا بچھڑوا چھوتا ہی ظالم رب جے حق میں رب جے بانن کے دو شریک بنائے مسجد میں ہی دو چندو یا اللہ تو مجھے مدد کر ایاک نعبد و ایاک نستعین یا اللہ سا تجھی عبادت کہوں تھا اے تو کھائی مدد گروں تھا مسجد میں ہی دو چندو یا اللہ تو مجھے مدد کر وری مسجد میں باہر نکتو مزون آئز وری چندو یا رسول اللہ تو بھی مجھے مدد کر اتے بھی نجی دل میں ٹھری وری چہیں عالی مدد تو بھی مجھے مدد کر اتے بھی نکے ڈرو نہ تھو وری چندو یا غوثی عظم دستگیرت تو کہ مجھے پارت ہے اتے بھی نجی دل میں ٹھری وری چندو بٹا جا بٹائی تو سڑائی گجا اتے بھی نہ جو ڈرو پورو نہ تھو وری چندو سیون وارا سائیں ماتوں جو سوالی تو اللہ جو سوالی یقینی عورت کے ایک گھر میں مرسد گھر میں مزو نہیں دعا یہ مشرک کے بھی رب جے درد مزو نہیں دعا پو بیمان در درجہ پہ دکا کھائیں دعا سمجھو دا یا سب پلاسٹک جا مانو بیٹھا سمجھو دا عقیدو پنجو صحیح بنایا الحمدللہ اتحال جی وارن بزرگن بیر وارن بزرگن جی محنت ہے جرار پہوڑا وارن بزرگن جی محنت ہے سمرانی شریف دوست شاخ وارن اللہ وارن جی محنت ہے الحمدللہ توحید آئے توحید پرست گھنا تدہ تا علماء کے وونٹ گھنا تھا بس نماز دی پابندی کی نماز پڑھو مجھے امید ہے تو نمازی ہوں دو پر جن کو کوتا ہی تھی یا جو وعدو کے نماز پڑھ 5 سختی تمام وڈی پڑھ پہرے نمبر تے موت جی سختی تمام خطر میں ساو نکروں کو سولو حدیثن جے کتابن میں جیتو جیرو جانور ہو جیتو انہ جی کھل لائے ہو کیڑی انہ کے تکلیف تھی دی موت جے وقت میں انسان کے انہیں قوتی کا تکلیف تھی دیا حضرت عیسیٰ علیہ السلام ایک قبر وٹاں گزرے ہو انہ کے جن کم بیزن اللہ اتھی اللہ جو حکم سا ہمرا اتھی پیو عیسیٰ علیہ السلام فرماس بے حوال موت جو جنسے ماں نوح علیہ السلام جے زمانے جو ہاں
हजार साल गुजरी विया, कफन सड़ी वियो, वार छणी विया, गोश्त मुंहिंजो ॻरी वियो, हड्डा मुंहिंजा मिटी थी विया, क़ब्र मुंहिंजी का शइ न बचाई आ। पर हज़ारे सालनि खां बाद अॼु मां उथियो आहियां, उहा मौत वारी कोरान ऐं ज़हर अञा ताईं मुंहिंजे निड़ीअ मां नथो वञे। एॾी मौत जी सख़्ती ॾुखी आहे। बे नंबर ते क़ब्र जी पहिरीं रात वारी तकलीफ़, क़ब्र जी पहिरीं रात जी सख़्ती तमाम खतरनाक आहे। अकेलो माण्हू क़ब्र में थो वञे। क़यामत जे ॾींहुं त सभु गॾु हूंदासीं, हिसाब किताब जे वक़्त में बि गॾु हूंदासीं, पुलसरात ते बि गॾु हूंदासीं, मीज़ान जे वक़्त में बि गॾु हूंदासीं। क़ब्र में त माण्हू अकेलो, न पैसो न पाई, न मिट न माइट, न पुट न भाउ, सभु बेरहम थी करे क़ब्र में दफ़न करे पिया अचनि, लतुनि सां लटे पिया अचनि। को बि कलाक ॿ कलाक बि को क़ब्र ते नथो वेहे। क़ब्र जी पहिरीं रात वारी तकलीफ़ खां पनाह वठंदा कयो। टियों हिसाब जी सख़्ती, क़ब्र में भी हिसाब किताब अथव। जी मौलाना चांदे साहब चयो, जॾहिं ईंदा मलक पुछाणे वारा, पीर ख़ातिर घाणे वारा, या के सेज विहाणे वारा, ठरणो आ या सरणो आ, नेठ त हिक ॾींहुं मरणो आ, ही धड़ धूड़ में धरणो आ। जॾहिं ईंदा मलक पुछाणे वारा, ॾोहीअ जेतिरा उन्हनि जा ॾंद, नीलूं ऐं सायूं उन्हनि जूं अखियूं, लोई गुर्द उन्हनि जे हथनि में, क़ब्र में अचनि था अखियुनि खां अंधा, कननि खां ॿोड़ा, ॾिसनि बि कोन था जो राम अचेनि। माण्हू ॾिसंदो आहे त राम ईंदो आहे, ॿुधनि बि कोन था उन जूं दाऊं ऐं रड़ियूं जो राम अचेनि। छा करण जे लाइ अचनि? हदीस में अचे थो, उहे मुनकर नकीर रुॻो पंहिंजी सूरत ॾेखारनि त इन जहिड़ो अज़ाब ॿियो कोई कोन्हे। इहा बि वॾी सख़्ती। टे नंबर ते मीज़ान जी सख़्ती, वनज़उल मवाज़ीनल क़िस्त लियौमिल क़ियामह। क़ुरान तो फरमाए असां क़यामत जे ॾींहुं इंसाफ़ जी तराज़ू खे रखंदासीं। फला तुज़लमु नफ़्सुन शैया, कंहिंसां बि ज़ुल्म कोन थींदो, सभु बीठा हूंदा, अमलनि जो वज़न थींदो, क़ौल ऐं फ़ेल जेके बि असां कम कयूं पिया उन्हनि जो वज़न थींदो। मौलवी पीर फ़कीर वली त पंहिंजी जाते, पर नबी ऐं रसूल बि ॾकंदा पिया। वख़शातिल अस्वातु लिर्रहमान, क़ुरान तो फरमाए सभिनी जा आवाज़ बंदि हूंदा। तमामु ख़तरनाक सूरत हाल हूंदी मीज़ान जे वक़्त में। पंजे नंबर ते पुलसरात जी सख़्ती, जेका वार रखूं सनी, तरा रखूं तेज़ा, ये पंज सख़्तियूं तमामु ख़तरनाक आहिनि। हदीस में चए थो, जंहिंजो अक़ीदो ईमान सही हूंदो, पंज वक़्त निमाज़ जी पाबंदी कंदो, इंशाअल्लाह उहो इन्हनि पंजनि सख़्तियुनि खां बची वेंदो। नमाज़ पढ़ंदो नी बाबा, नमाज़ पढ़ो। असांजो चयो वठो। मां सुबुह किथों सफ़र, ख़ैबर किथे बि साई न पटी, न पाणी पीतो आहे, न चांहि पीती। हिते अचे चांहि पीतो। 32 साल थी विया आहिनि असांखे वाइज़ कंदे। कारी ॾाढ़ी, सॼी ॾाढ़ी अछी थी, अखियूं ॾिसो था ॻाढ़ियूं लॻी पयूं आहिनि, ओजागे तव्हां निमाज़ पढ़ंदो, असांखे बि फ़ाइदो। ज़िंदगी ते कोई भरोसो कोन्हे। क़यामत जे ॾींहुं असांजे वाइस जे करे तव्हां निमाज़ी थी वियो, असां बि रब खे चवंदासीं, या अल्लाह असांजो वाइस ॿुधऊं, ही निमाज़ी थी विया, इन्हनि खे बख़्शी तो त असांखे बि बख़्श। इंशाअल्लाह तव्हां नेकियूं कंदव त असांजे लाइ बि फ़ाइदो। तंहिंजे करे मां तव्हांजे लाइ दुआ थो घुरां, तव्हां मुंहिंजे लाइ दुआ घुरो। मां तव्हांजे लाइ दुआ थो घुरां, अल्लाह ताला तव्हांजो सफ़र भलो। तव्हां असांजे लाइ दुआ घुरो त असांजो सफ़र बि भलो थिए। क़ब्र में इहे शयूं कयूं,
हदीस में अचे तो मुझे नबी फरमायो जेको रोजानो सूरत यासीन जी तिलावत कंदो सजे ॾींहं जे मुसीबतुनि खां बची वेंदो, सजे ॾींहं जूं ज़रूरतूं अल्लाह ताला उन जो रोजानो सूरत यासीन। फरमायूं जेको रोजानो सूरतुल वाक़िया जी तिलावत कंदो कॾहिं बि न जे घर में बुख ऐं बदहाली न ईंदी, माशी तंगी न ईंदसि, फ़क़्र फाको न ईंदो, कॾहिं बि उन जे घर में रिज़्क़ जी खोट न ईंदी। सूरत वाक़िया जी एॾी बरकत है जो सदाईं बरकत ई बरकत, कंहिं शइ जी घर में खोट न ईंदव। मौली जोगी जो वज़ीफ़ो कोन अथव, हाले जी वारनि साईं बेर वारनि जो वज़ीफ़ो कोन अथव। अल्लाह जे नबी फरमायो आहे जेको मुंहिंजो उम्मती रोज़ानो सूरतुल वाक़िया जी तिलावत कंदो कॾहिं बि हिन जे घर में माशी तंगी बुख ऐं बदहाली फ़क़्र फाको न ईंदो, कॾहिं बि हिन जे घर में कंहिं शइ जी खोट न ईंदसि। नबी साईं फरमायो जेको रोज़ानो सूरत मुल्क जी तिलावत थो करे मरण खां बाद क़ब्र जो क़यामत ताईं सफ़र आसान थी पवंदुसि। या सूरत मुल्क उन जे क़ब्र में चोॾींहं जे चंड वांगुरु रोशन थी बीहंदी, रब सां ॻाल्हाए थी या अल्लाह मां तुंहिंजे क़ुरान में आया आहियां, रब फरमाए आओ तूं मुंहिंजे क़ुरान में आई। या सूरत मुल्क रब खे चवे थी या अल्लाह या मुझे पगार वारे के माफ कर या मुखे कुरान मजीद मु कढी छॾ। हाँ तेरी हुज्जत असांजे मौलवी रब ॾियारो क़ब्र में हुज्जत कंदो। क़ब्र में तो सब बेवफादी मोटी था, पुट ही मोटी था अचनि त ॿियो केरु हलंदो, को पीर को मुर्शिद। अल्लाह जो नबी तुझे या सूरत मुल्क क़ब्र में रब सां ॻाल्हाए थी या अल्लाह या मुझे पगार वारे के माफ कर या मुखे कुरान मजीद मूं कढी छॾ। हदीस में चे तो रब फरमाए थो मां तोखे कुरान मजीद मां कोन कढंदुसि, बाक़ी तुंहिंजे पगार वारे के मां रब माफ करे छॾ। बाक़ी करो टाइम दो आदत बना छो मामूल इंशाल्लाह जब आदत पइजी वेंदी अल्हम्दुलिल्लाह असां खे आदत पइजी वई आहे। रात जो केॾो बि थक हूंदो पर को मामूल बणियल आहे सूरत वाक़िया सूरत मुल्क पढ़ी पहुता सुठा जेकर ओचितो करे करे निंड अची वई वरी उथंदासीं त वरी यादि की पहुची भेण सूरत वाक़िया छॾे ॾिनी आहे। सूरत तव्हां बि मामूल बनायो 40 ॾींहं पाबंदी सां पढ़ो पोइ इंशाल्लाह पाबंद थी। गुस्सो न कयो, निंड अची वञे वरी रात जो उथो त शैतान खे चओ हरामी कम खां विसराए छॾी, वरी वज़ू करे वरी सूरत वाक़िया सूरत मुल्क पढ़ंदो ॿीहर शैतान बि तव्हांखे यादि ॾियाराईंदो त तोखां सूरत वाक़िया विसरी पढ़ी पोस पढ़ंदो न इंशाल्लाह। ॿियो रजब जो महीनो आहे, ज़कात बि सही नमूने सां ॾियो। मूंखे उमेद है तव्हां सभिनी ज़कात ॾिनी हूंदी। सफ़ीर अचंदा या कोन था इन बस 2 किलो सागन जा ॾेई जान पिया छॾा ज़कात जो बाबा हिसाब ए फज़ू अमवालकुम बिज़कात। मुझे नबी फरमायो पंहिंजे मालन जी हिफ़ाज़त कयो ज़कात सां। लख ते 2500 ज़कात जो वमा आतैतुम मिन ज़कातिन तुरीदून वजह अल्लाह फउलाइका हुमुल मुज़ीफून। रब फरमायो लख ते 2500 ज़कात जो गरीबन मिस्कीनन के इन लख ते 3 लखन जी बरकत न कया तव्हां खुदा ही ना। बैंक में लख रुपया रखंदो वध में वध महीने में तव्हांखे मिलंदा 1000 रुपया 1200 10 महीने जा घणा 10,000 ऐं होॾे रब फरमाए थो ज़कात लख ते 2500 जो साल ते फौलाइकुमुल मुज़ीफून माना 3 लखन जा कम दुनिया में थींदव। करोड़ ते 2.5 लख ज़कात जो 3 करोड़न जा कम दुनिया में थींदव। ईमान होजे यकीन होजे बाकी ज़कात न ॾींदव त 3 लख हलिया वेंदव ख़बर ई कान्हे। 5 लखन जी में ओचितो बीमार हाणे त मेन में भी अटैक थी पियो आहे। माण्हुनि में अटैक आहे मेन में भी अटैक ओचितो में किरी पई कातीअ ते बि न पहुता। हीअं आहे या कोन्हे? पंहिंजे मालनि जी हिफ़ाज़त कयो ज़कात इंशाल्लाह ज़कात ॾींदव तव्हांजा माल महफ़ूज़ रहंदा।
असांजे घर में सोन चोरी थी 2-3 तोला हुया। मां पंहिंजे माइनि खे चयो त जेकॾहिं ज़कात तव्हां ॾींदियूं आहियो इहो सोन केॾे वेंदो कुरान मुंहिंजे साम्हूं इहो सोन मोटंदो भोपन ॾे वञण जी ज़रूरत न आहे फार ॾियण जी ज़रूरत न आहे उन्हनि चयो त असां ज़कात ॾींदियूं 2 सालनि खां बाद उहो सोन जंहिं जाइ ते पियो हुते हालांकि उन जाइ खे 100 दफ़ा ॾिठो सोन कोन 2 सालनि खां बाद अरे वो सोन मिलियो या कोन मिलियो इहो मुंहिंजो भाटियो आहे पंहिंजा कोन मञी दान पर हिन ज़कात कढो अल्लाह जे नबी सच फरमायो आहे तव्हांजे मालनि जी हिफ़ाज़त थी ज़कात न कढंदो माल हलिया पतो ई न पवंदो नबी से फरमायो क़यामत जो ॾींहुं थींदो जन ज़कात न ॾिनी ये ज़कात जा पैसा नांग जी सूरत में नांग तोक जी सूरत सयुतवकून मा बखिलू बिही यौमल क़ियामह वो तोक हिन जे गिटीअ में हूंदुसि उन नांग जो वात हिन जे वात में पियो पटी ही चवंदुसि मनन त तूं केरु आहे ओ नांग चवंदुसि अन कंज़ु कमाथो जो माल आहे जंहिंजी तो ज़कात न ॾिनी मेहन जी बकरियुनि जी रिढुनि जी ज़कात न ॾिनई उठनि ऐं ॾाचियुनि जी ज़कात न ॾिनई क़यामत जो ॾींहुं थींदो ये मेहूं ये ढगियूं ये उठ ई ॾाचियूं पिया हिनखे लताड़ियूं गाहु पिया ॻाईंदा साहु त वींदो ई कोन मौत त हूंदो ई कोन अरे इच्छा है मूंखे इच्छो पिया था लताड़ियो चवंदा असां तुंहिंजो माल हो ज़कात ॾींहुं आहे त तोखे कुल्हे ते खणी वञी जन्नत में पहुचायूं आहे हाणे असां तोखे पिया लताड़ींदासीं ऐं ज़कात जा सबक़ वधीक मुस्तहक़ मदरसनि खे ज़कात छो त मदरसा ज़कात ख़ैरात ते हलंदी हुकूमत असांखे ॾिए थी पैसा असांखे त चए थी त 50,000 हर महीने में तव्हांखे ॾियूं असांजे मदरसे में आया चऊं उस्तादनि जूं पघारूं ॾियूं तव्हांखे मदरसा ठाराए ॾियूं वज़ारत तालीम वारा पर असांजे मौलाना फज़ल रहमान फरमायो असां पिनी करे मदरसा हलाईंदासीं चंदा करे मदरसा हलाईंदासीं पर तव्हां सां मुक़ाबिलो कंदासीं हक़ ऐं सच जो कलमो बाबा मूंखे जो 50,000 महीने में मिलन मस्जिद जे पेशमाम खे उते जुमे जे ॾींहुं दुआऊं पियो कंदो या अल्लाह ज़रदारी ते रहम कर या अल्लाह ज़रदारीअ खे मार जान इन जो सायो ऐं शफ़क़त हमेशह असांजे मथां हुजे क़ब्र में क़यामत में बि इन यार जो हिसाब न कजा जे दुबई में ॾिठो अथव सऊदी में उतां जा पेशमान उन्हनि जी घटि में घटि 15 लख 20 लख पाकिस्तानी पघार 4-4 करोड़ जी गाॾी आहे पेशमान मेडिकल मुफ़्त में तालीम मुफ़्त में गैस बिजली मुफ़्त में हाणे इहो मौलवी हक़ चवंदो हुकूमत खे ये तो चवंदा या अल्लाह इन्हनि शहज़ादनि जी पारत थई अमीरनि जी भली 100 मायूं अयाशीअ जे लाइ रखी वेठा हुजनि भली राति ॾींहुं शराब पिया पियनि पर उतां जा पेशमान जुमे ते दुआऊं घुरंदा आहिनि अमीरनि जे लाइ न असांजा मौलवी पिनी सिनी 5,000 10,000 पघार अथनि पोइ ज़रदारी ते थुक पुॼो आहे या कोन हक़ जो कलमो चऊं था या कोन था चऊं जेकर असां पैसा वठंदासीं हुकूमत कोन त पोइ मौलवियुनि जी ज़ुबान बंदि थी ऐं तव्हांखे बि गुज़ारिश थो कयां हितों जे पेशमामनि खे मौलवियुनि खे मां गुज़ारिश थो कयां त हक़ ऐं सच चओ मता तव्हां सम्झो त हक़ सच चवंदासीं त असांखे कढी छॾींदा मस्जिद मां अल्लाह ताला तव्हांखे ॿी मस्जिद ॾींदो ॿी जमायत तव्हांखे भली ॾींदो ॿी जाइ ते तव्हांखे इज़त वारी रोज़ी मिलंदी हक़ सच चओ न त क़यामत जे ॾींहुं जहन्नम जे बाहि जो लगाम वात में विधो ईंदो ऐं तव्हां जमायत खे बि गुज़ारिश आहे त मौलवियुनि जो हक़ सच ॿुधो बर्दाश्त कयो अमल जी तौफ़ीक़ रब खां घुरंदा कयो त अल्लाह से अमल जी तौफ़ीक़ ॾे इन्हनि वाइज़नि जलसनि में अचो था त इन नीयत सां ईंदा कयो त दीन जूं ॻाल्हियूं ॿुधूं उन ते अमल कयो गुनाह बख़्शराइण जी नीयत सां ईंदा कयो इंशाअल्लाह हाणे हितां वेंदासीं इन नीयत सां असां आया आहियूं त गुनाह सभु बख़्शराए वञी घर पहुचंदा बाक़ी इन नीयत सां न ईंदा कयो त ॾिसो त मुला चवनि छा था पोइ कोई फ़ाइदो कोन्हे मौलवी असांखे हक़ सच चए हुनजो ॿुधो बर्दाश्त कयो
इएं न चोस त तोखे मानी बि मां ॾियां, ईद ते लटा बि तोखे मां वठी ॾियां, पघार बि तोखे मां ॾियां, वरी जुमे जे ॾींहुं नकु बि मुंहिंजो थो वठी। माना हक़ सच न चवे, तव्हांखे चए त बाबा हल ठीकु आहे, सभु कुझु जायज़, शादी में लाॾा भी जायज़, सेरा भी जायज़, वनवाह भी जायज़, बुखियूं भी जायज़, मेहंदियूं भी जायज़, बोड़ भी जायज़, जुमाना भी जायज़, सतवाड़ा भी जायज़, बेपर्दगी भी जायज़, ॾाढी भली कुड़ायो तॾहिं बि सिधा जन्नत में हलिया वेंदो, व्याज खाओ, बस असांखे पैसा जो पाण ई बख़्शजी वेंदो, सभु कुझु जीअं वणेव तीअं पिया कयो। अहिड़ो मौलवी तव्हांखे खपे छा त जेको तव्हांजे मर्ज़ी ते वाइज़ करे? उलमा खे गुज़ारिश थो कयां, वाइज़ अल्लाह जे हुक्म मुताबिक़। मां त वाइज़ में चवंदो असांखे इज़त मिली आहे दीन जे करे, ही लटा मिलिया आहिनि दीन जे करे, ही वास्कोटी बि असांखे दीन जे करे मिली आहे, असांखे इज़त मिले दीन जे करे, मानी मिले दीन जे करे, पैसा मिलन दीन जे करे, पोइ रब जो सही पैगाम उम्मत ताईं पहुचाइजे या लिकाइजे। अल्लाह से दुआ है अल्लाह ताला हक़ ऐं सच चवण जी तौफ़ीक़ अता फरमाए। पर जमात खे बि घुर्जे हक़ ऐं सच जूं ॻाल्हियूं ॿुधी करे उन ते अमल कजे, बर्दाश्त कजे, सो सभु अमल कंदो नी इंशाअल्लाह। अॼु जेको वाइज़ ॿुधो आहे अकेला बि वञी सोचींदासीं त आलिमनि कहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं, उते घर ॿुधायो छा, घर ॿुधायो वञी, घर वारनि खे चयो त आलिमनि जो असां ही ॻाल्हियूं ॿुधियूं, हुनजो ख़ुलासो यादि नथियूं ॾियनि त मोबाइल ते त हिन मौलवी ही ॻाल्हियूं ॿुधायूं, हिन फलाणे आलिम ही ॻाल्हियूं ॿुधायूं, हुन ते सोचो, गौर ऐं फ़िक्र कयो, पोइ वरी हुन ते अमल कयो, पोइ इंशाअल्लाह दुनिया बि भली त आख़िरत बि। सब कोशिश कंदो न इंशाअल्लाह। अल्लाह से दुआ है।